प्रणाम जी। प्रणाम जी, प्रणाम जी। और कुल बताओ जा का समाचार बा? सब बढ़िया बा, अपन सुनावल जाओ। हाँ, अपनो सब कटता जैसे तैसे। हाँ। आजकल देखते बानी सब लोग तो वैसे रहता। ए बाबू ओइला ना हो, ले आओ पानी पिए के यहाँ सबके। लिए बतानी मसा सब अब केकर वोट पड़ल है रउआ बरी। आ वोट तो देखी आ सब तो अच्छी तरह आइले बा। वोट तो देखी जकरा के जे निक लागल बा ओकरा के लोग देले बा। आ देखी का होला कुली। अच्छा ये सब तो बा। बैठे बाबू। ए बुओ, हाँ पनिया ले आवो। मोटर वाला पनिया तनी लेके आवत नहीं। पनिया ले आवो। नीचे में रख दिनु। हाँ रख दो, कोनो बात नहीं है। आ धरती जमीन माता सुधे होली। हाँ तब का तो बताओ जाओ जी। और सुनाई, हमनी सब तो शादी ब्याह के चलते आई बारी अपने के यहाँ। अच्छा। और बताई शादी संबंध कैसे करे के बा, का बा? हाँ तो लड़का मानी सियान हो गइल बटे। आ शादी ब्याह तो करही के पड़ी ना बुओ। तो करही के पड़ी। आ शादी ब्याह तो जहाँ लिखल हुई सेटिंग उटिंग आपस के बन जाओ तो होइए जाई। बतावल जाओ। तो यो बताइब नु कि का लेवे के बा, का देवे के बा, शादी करे के बा। हाँ तब देखी जी हम का कहीं आजकल जानते बनी रहुआ। हाँ, अब जोन बा मार्केट में वो लोग से हम अलग नहीं खिन। हाँ। अब जो लोग लेता देता वो तो करही के पड़ी। मान ली महंगाई के जमाना बा, लड़का के आदमी पढ़ौले बा लिखोले जौन जहाँ लिखल हुई। आ देखी बहुत बड़का पढ़ाई करता लड़का हमार, बहुत बड़हन अफसर बने वाला। तोरा लड़का कथी के पढ़ाई करे? लड़का बा IAS के तैयारी करता। का कहतनी? ISI के तैयारी करता ना बुआ, उहे न होला। ISI के? हाँ जी, ISI के तैयारी करता लड़का हमार। अरे ना जी मौसा के बोले में तनी दिक्कत होता। लड़कवा IAS के पढ़ाई करेला, UPSC के। अच्छा दिल्ली के मुखर्जी नगर में रही पड़ेला। मौसा जानता ही मैंने कि पुराना जमाना के हई। उहे बतिया होत रहेला। से 19-20 हो गइल। हां तो बोले बुझ गनी नु। सुनु बुझ गनी नु। मौसा एकदम ठीक है। तो बुझा गइल नु। हां तो उहे करता हूं। तो रुआ जानते बनी कितना खर्चा लागेला। आ जो या अफसर बन जाई मजे बा। तो मान ली वो हिसाब से लइकवा इकवा देखाई। लइका बा तो देखी अभी दिल्ली में पढ़ेला हनु। झूठ का बोले के बा, मौका निकाल के अब ओकरा के बुलावे के पड़ी। दूसरा बेर वो लोग चक्कर मारे तो हम बुला लेम। अब झटका में वो लोग आइल बनी तो ए बेरा उबा ना नु। तब का देन लेन करे के बा, का हिसाब किताब बाजी। वो लोग तो समझदारे बानी। आजकल के जानते बानी, युग जमाने के अनुसार वो लोग जानते बानी। आ महंगाई के जमाना बा। आ लड़का के आदमी पढ़ावता लिखावता बड़का को कितना सियान करता तो कुछ तो उम्मीद रहबे करेला। ज्यादा हमनी के उम्मीद नहीं खे। घर परिवार के हमार उम्मीद तो बाकी एगो चौचकिया गाड़ी चाहिए। हमारा मोलकिनी ये कहना बाकी 12 लाख रुपया लड़कवा के तिलक लेवे के बाटे। हमारा वो से डिमांड कोनो ढेर नहीं खे। बाकी मेहरबिया कहती है तो सुनही के नहीं पड़ी। आ ओकरा बाद जानते बानी कि बर्तन सर्तन गहना गुड़िया सोफा सेट टीवी कूलर फ्रिज ई कुल जानते बानी पूरा दुनिया देता। अब ओकरा बाद जब सारधा रउआ होई उ अपना खुशी से दे दे तो कोनो बात नहीं खे। कहीं खेती बाड़ी प्लाट सलाट होखे तो उहु कुल दे दे तो हम माना ना करें। अब बाकी हमारा उसे तो इतने कहे के बाटे। ऐसे अधिका हमारा ना चाहिए। और रउआ सारधा के ऊपर बाटे। ए जी बड़ी लंबा चौड़ा रउआ बतावले बानी। अरे तो बड़ा लंबा चौड़ा बता देनी भाई। नहीं देखी हम देखी बड़ा सामाजिक आदमी हई जन्नी की ना। हम बड़ा सोच समझ के बोले नहीं। हम ऐसा ना बोले कि रोबे के बुरा लग जाए। अच्छा बड़ी सामाजिक आदमी हई, ऊंचे नीचे देख के चले के पड़े। हाँ लेकिन तनी लंबा बोल देनी। जवन चलते बेरा मान ली कि युग जमाना में जब चलता वही हिसाब से कहता कोनो ढेर थोड़े लम्हर होते बाबू। अरे महंगाई के जमाना भाई ये सब तो करही के पड़ी। बुझी लो महंगाई तो बटलही बात देखते बानी सब महंगाई के जमाना। चली कोनो बात ना देखी मान ली कि रिश्तेदार देखी रिश्तेदार के बात होला। वो में जौन बा कैसहू बात रिश्तेदारी के बन जा तो उससे बड़ खुशी के बात का बा। ए भाई तो अपन इतना फिक्स बा कि 10 लाख 20 लाख लेबे करबो। अच्छा तो ये बताई तो दुआरिया पर जाए बारात लेके 10 गो आदमी एंगे ना लेके जाए
बाजा गाजा जानते बनी महंगाई के जमाना बा। अब बताई बाजा नाच ना जाई तो गोमो को लोग मारी की ना मारी। हमारा के है तो लोग ईटा से मारी चेका तो से। अब बताई नाच यदि ना ले आइम नु तो ईटा से मारी लो। बड़ी बदमाश बा। बिल्कुल नाच के बड़ा शौकीन बा लो। तो उहो कुल खर्चा देखे के बा। आ ओकरा बाद जब आंगना में जाई लड़की के गुरहथन होई तो गहना गुड़िया 10-12 थन ना जाई तो उ मेहरारू गार्डियन दिए सन हमके उजा के। और जाही के चाहिए भाई, ना जाई तो हमार समाज का देखी का अब की उ देखी। अंगना में 80-80 क दिए सन। अभी मान ली खर्चा बा तो कुल कहां से आई? तो ई सारा खर्चा हमनी के देवे के पड़ी। हां जी एकदम जी राउर बेटा बा कि हमनी के बेटा बा? ओ भैया भाई सुनो तारो। अरे वैसे कैसे होई? अब तनी 19-20 कहब तो हो जाई। तैयो इतना थोड़ी खर्चा लगेला। अरे लड़की वाला बानी तो हमने चाहे कि तनी कम में हो जाए। तो सब लड़की वाला देला। कोनो रुआ पहले बार लड़की के बियाह थोड़े करता नहीं। हाँ जी पहले ही बार हम करतन लड़की माने के और बियाह। दुनिया करेला तो देला नु। हाँ, तो लोग से पूछ ले जान ले समाज में तो चलते भाई कुली। यही में कौन बात बाटे। अभी बाकी तनी मनी 19-20 तो होखेबे करी। अभी मैं क्रिया थोड़े खेले बनी हो कि 12 लाख के 12 लाख चाहे 50,000 लाख कमो करा दे तो मेरे व्यक्त हम मनाई। अच्छा अच्छा अच्छा। हाँ हाँ एकदम। हाँ तो रोगा लोग कहता नी राशि के नाम हम लिख के लड़का के टिपी दे तनी जाके गहना बनना लोग बैठा ले। अगर सेटिंग होता तो रोगा लोग फोन करके हमरा के आ जाए। लड़कों को बुला दे ठीक बनू। टिपन उपन दे देता नी ठीक बनू। ए बाबू तनी जानू घरवा में अपना मौसी से कही हो एगो कागज पर भैया के राशि के नाम लिख के आ लिया के दे दी सब ठीक बनू। हम ले लेते। अच्छा ठीक बा। अच्छा ठीक बा तब चलल जाओ। अच्छा हमनी ठीक के। बा। हाँ, प्रणाम प्रणाम प्रणाम। देखी हम बड़ी रॉयल आदमी हैं सामाजिक हैं। आप देख रहे हैं रंग पुरवैया। तो सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन बटन को दबाइए। लाइक कमेंट्स और शेयर कीजिए। आप देख रहे हैं रंग पुरवैया। तो सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन बटन को दबाइए। लाइक कमेंट्स और शेयर कीजिए।